जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अभिषेक। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह आज रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 38वां स्थापना दिवस कार्यक्रम म शामिल होइन। किहिन कि किसानी के क्षेत्र म नवा तकनीक ल अपना के अउ किसान मन ल सहयोग दे के अवइया पीढ़ी बर खाद्य सुरक्षा पक्का करे अउ बछर 2047 तक विकसित भारत बनाए के लक्ष्य ल प्राप्त करे जा सकथे। समारोह ल राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो संबोधित करिन। छत्तीसगढ़ विधानसभा म विधायक मन ल कामकाज अउ संसदीय प्रक्रिया ल समझाए बर विधानसभा म दू दिनी प्रबोधन कार्यक्रम शुरू होए हे। ए मउका म लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह विधायक मन ल शुभकामना देत हुए किहिन कि आशा हवय कि जनता ह जेन विश्वास अउ अपेक्षा ले आप मन ल चुन के भेजे हे, ओला ए विधानमंडल के माध्यम ले पूरा करे के प्रयास करिहा। केंद्रीय स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह आज रायपुर स्थित महामाया मंदिर परिसर म स्वच्छता अभियान म भाग लेके पूजा पाठ करिन। प्रदेश म अभी प्रचलित सबो राशन कार्ड के नवीनीकरण के काम 25 जनवरी ले 29 फरवरी तक करे जाही। अयोध्या म परन दिन 22 जनवरी के श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा समारोह के मउका म प्रदेश के सब्बो आश्रम, छात्रावास अउ कार्यालय म शंख ध्वनि, घंटानाद अउ आरती पूजा के कार्यक्रम होही। उहें, संझा कन दिया जला के देवारी मनाए जाही। राज्य शासन ह परन दिन 22 जनवरी के प्रदेश म पशुवध गृह अउ मांस बिक्री के दुकान मन ल बंद राखे के निर्णय ले हे। संस्कृति विभाग कोति ले रईपुर के पुलिस परेड मैदान म अभी गाथा श्री राम मंदिर के नाम ले कार्यक्रम चलत हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह महादेव सट्टा ऐप मामला ल संज्ञान म लीन हे। ईडी ह मनी लॉन्ड्रिंग समेत अउ आने मामला म 31 झन ल आरोपी बनाए हे अउ नोटिस जारी करे हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म दू माईलोगिन समेत तीन माओवादी मारे गे हे। अउ अवइया 24 घंटा म दुरूग, राजनांदगांव, रईपुर, बलौदाबाजार, जांजगीर चांपा अउ एखर ले लगे जिला के कुछेक जगह म थोरकुन बरसा होए के संभावना हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।